जगन्नाथ श्री जगन्नाथ मादिगुरु श्री जगद्गुरु ममात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरवे नमः। नमस्कार दर्शक बंधु, प्रार्थना लाइफ भिन्न स्वादर शिक्षा भित्तिक जुगोपयोगी नूतन कार्यक्रम प्रज्ञा पुराण पवित्र अगणा को आपण मानकर दिव्य चेतना को सुस्वागत। दर्शक बंधु, आज आम शुणा काचर महल ना पत्थर हृदय। आज्ञा ये दुईटा डिफरेंट मोटे कथा बुझी पार्लुनि। गोटे तो शक्त आ गोटे शक्त होगी भी से चूरमार हो जाए। अच्छा, फिर भी बुझी पारिल आज्ञा जे काचरे गोटे महल तैयारी करिवो, आज्ञा पत्थर रे गोटे हृदय तैयारी करिवो। निश्चिंत दर्शक बंधु, कथाटा टिके आपन को भी राकेश भाई कथा भली लगुथिबो। कथाटा टिके बुझी होनी। काचर महल देखा तो सुंदर किंतु सहनशील शक्ति नहीं। गोटे शक्त होगी नरम। हाँ, या भितरे कौन अच्छी? आमे आज जमान रे कौन चाहती? काचर महल चाहती ना पत्थर हृदय? दर्शक बंधु, सुंदर कथाटी आम हृदय भितर आज केमिति टिके परिवर्तन हो जाइए। आम काचरे समस्त तो महल बनई किंतु हृदय को कई पत्थर बनैया को चाही ना। तापाई आज एक सुंदर कथाटी अच्छी, निश्चित शुणा। ता पूर्व आसन आमे भी टिके किछि समय पाई प्रज्ञा पुराण रे निजको टिके सामिल करवा। ये मन सुनारी प्रज्ञा पुराण विचार। मन सुनारे प्रज्ञा पुराण विचार। मन सुनारी प्रज्ञा पुराण विचार। मन सुनारे प्रज्ञा पुराण विचार। संस्कार संस्कृति अटे आधार। मन सुनारी हे मन सुनारे प्रज्ञा पुराण विचार। मन सुनारे प्रज्ञा पुराण विचार। कलि जुग मानवक कल्याण पाई नारद को प्रभु देले मर्ते पठाई। नारद को प्रभु देले मते पठाई। नारद को प्रभु देले मते पठाई। समाज सुधारिब साधु सन्थे कहिब। समाज सुधारिब साधु सन्थे कहिब। प्रज्ञा पुराण हटाई संसारी सार। रे मन संसारी सार। हे मन सुनरी हे मन सुनारे प्रज्ञा पुराण विचार। मन सुनारे प्रज्ञा पुराण विचार। मन सुनारे प्रज्ञा पुराण विचार। दर्शक बंधु, आमे आज जमाना रे चाकचक्य को समस्ते चाहती। जेते चाकचक्य थिबो आमे भावंती बोधे ता भीतर किछि अछि। आ ऊपर को देखी आज कोठी ना कोठी आम भितरे सहनशील शक्ति धीरे धीरे कमी कमी आसुची। सेति आज सुंदर कथाटी शुणा। जनक ना थिला मार्तंड। सी होचंदी काच कारीगर। काचरे जेहेतु काच कारीगर गोटे सुंदर महलटे तैयारी कर दैछथि। काचरे महल तैयारी कर सारा पर आज्ञा झुमर ठारू आरंभ करी सुंदर चाकचक्यर जिनिस से घर भितर भर्ती कर दैछथि। जेते लोक रास्ता रे जाउथि घरटा उठी अने बाप रे बाप की घर सब खाली चकाचक होइछि। अनति दूर रे थिले सोम नामक जने पत्थर कारीगर। से पत्थर कारीगर पत्थर रे मूर्ति तैयारी करंती। आउ दर्शक बंधु, एका समानर दीटा लोक आसिले कंपटीशन बढ़े। आगे दी जण सिंगर भीतर कंपटीशन बढ़ियो। निश्चिंत दी जण
इन्स्ट्रुमेंट वाला भितर कंपटीशन बढ़ियो निश्चिंत दी जन कारीगर भितर भी कंपटीशन बढ़ियो आगे सब बेले से जो सोम अच्छा जी मूर्ति कारीगर सी दृष्टि बाधित माने तांकर चक्षु नहीं किंतु तांकर से पत्थर रे मूर्ति तैयारी करंती एते सुंदर केही केही लोक गला बेले एई काच जो कारीगर पाखे गला बेले कहती आपणकर तो ठीक ठाक अच्छे किंतु से जो पत्थर रे जी मूर्ति बनाउछथि सोम तांकर किंतु तांका हाथ रे गोटे जादू अच्छी बहुत बढ़िया पत्थर मूर्ति तैयारी करंती दर्शक बंधु यही भावना लोकों भितर जो आसीगला से कथा शुणी सारा पर मार्तंडकर मन भितर आसला गोटे पत्थर टाण पत्थर को लेकिन जड़े कारीगर गोटे कौन बनाऊँच ताकू लोक कहते ता हाथ में जादू अच्छी पुणी निजे तो देखी पारुना आउ मु केते डिजाइन करि पारुछि मो डिजाइन की कई प्रशंसा करि पारना थरे मन भीतर आसला देखिया तार मोर टिके टकरा टकरी हो जाऊ कहीकि थरे गले सोम को टिके निमंत्रण दवाई कहले दिने आस मो काच घर आड़े टिके आस सोम तांकर आतिथ्य रक्षा करी आसी काच महल रे पहुँचिले जिते काच महल रे पहुँची गले आक्षेप करी काच महलर मालिक कहले देख देख मु केते सुंदर कारुकार्य करेछि तुमको तो देखा जीवनी टिके अनुभव कर टिके अनुभव करी जानी पारिबो माने बाहर को केते चाकचक्य देखा केते चमकदार ता भितर केते लाइट बाहरुची रिफ्लेक्शन होउची एठी से सोम कौन कहले ए काचर महल देखा सुंदर काच महल देखा सुंदर बहुत चकमक देखा जाए मु अनुभव करि पारुची किंतु जानिच से चमकदार देखाए सिना ता भीतर कौन सी सत्यता न थाए आउ प्रतिफलित रश्मि आखि को बढ़िया देखा जाए ए कि चकाचक किंतु सत्यता ता भीतर कौन अच्छी पत्थर भीतर सत्यता अच्छी ये पत्थर भीतरे जीवन अच्छी प्राण अच्छी ये पत्थर जोटी पत्थर को पत्थर निर्माण करी विराट बड़ा मंदिर बन दिया जाई परिबो एई पत्थर दिने शालग्राम हेई भगवान को रूप रे पूजा पाइबो एई पत्थर रे दिने मूर्ति बना हेई भगवान को पाखरे शह शह करोड़ करोड़ पति आसी मुंड पिटिबे मुंड नुआई सर झुकाई की ठिया आइथिबे यार तो मूल अमूल मूल आउ आ भितर सत्यता अच्छी तुम काच महल भितर कौन सी सत्यता नहीं देखा आनिया दर्शक बंधु जहाँ भीतर अहंकार आ गर्व थी जड़े तार कला कौशल को टी एमती कहीदे फाइन रागी जीव कि नहीं सांगे सांगे कहला अरे एते मु गोटे कारुकार्य करुची अरे कहीं कौटू कौटू लोक आसिक नौकरी मु काचर एत जिन तैयारी कर महल बनई तुम्हें ताकू कहीदेव आर प्राण नहीं आर सत्यता नहीं खाली तुम पत्थर भीतर अच्छी अरे जा जा एमती केते पत्थर देखी तुठरे पड़ी पड़ी नष्ट हो जाती कौन ताकर काम था कि पचारती गर्व पड़े हाँ लोक खाली जाइए पत्थर पर गोड़ घसीबे सीना आउ कौन करेंगे तमें जदि एते पत्थर भितर जीवंत प्रतिमा बनई पारुच गोटे काम कल मु गोटे मास टाइम दूची गोटे मास भितर मोर गोटे मूर्ति बनई देकी मत दे पारिबो तुम तो देखा जाऊनी कि तुम मूर्तिटा बनई दे पारिबो कि छाड़ मो मूर्ति न बना गोटे कथा रहिबो तमर मोर गोटे बाजी लगिबो गोटे मासक भितर मोर जो काच भितर मु गोटे जिनिस तैयारी करी तुमर पत्थर भितर तुम गोटे जिनिस तैयारी कर आम राजा पाखक जावा राजा जार कला कौशल को
प्रमाण करेंगे सी निश्चित श्रेष्ठ हम आर जनक ताको सरेंडर कर सोम राजी हो गले। दर्शक बंधु जहाँ भीतर अहंकार थाए धन को लेकिन गर्व जिनिस को लेकिन गर्व प्रतिभा को लेकिन गर्व पदवी को लेकिन गर्व जो माने करती आज से मानक पाई ये विषयटी रही केबे पद प्रतिष्ठा आमको उच्च करि परिबो नै आउ ता सहित जेतोले आजिकल चकाचक घर करी घरे केते जिनिस खंजी दउचंदी तार ठिकाना नाही एंड पर्यंत रहिबे अति सुंदर कारुकार्य रे खोदित महल तैयारी करि साला परे आज भीतरटारे ना दृढ़ता नहीं ए महल तैयारी करिया पई मते जे योग्य जे काबिलियत बनैछि ता पाई मो हृदय रे जागा अछि कि नहीं मु ताकू सरेंडर करिछि नहीं शेष पर्यंत निश्चित अपेक्षा करिथिले बुझी पारिबे ये पत्थरर हृदय भितरे केते दम अछि। दर्शक बंधु दुई जनक भितरे बाजी लागिला आज काछ कारीगर कहिले ए गोटिए मासक भितरे सर्वोच्च प्रतिमा रूपरे सर्वोच्च प्रतिमा रूपरे सर्वोच्च प्रतिमा रूपरे तुम कला कौशल कुह मोर कला को देखी जाओ मोर कला को देखी जाओ मोर कला को देखी जाओ कहले गोटे मास समय भितरे तुमर कला को तुम्हें देखाओ पत्थर रे कौन गोटे तैयारी करी जहाँ तैयारी करिव स्वागत आ मु भी गोटे तैयारी करी किंतु मते लागुची तुम जीवन तमाम जतिकी रोजगार करुच ना मोर गोटे घरर कांथ ना तुम सारा जीवन रोजगार लाभ नहीं तुम सबू जीवन रोजगार मोर गोटे कांथ को तुमर नियंट माने अहंकार सीमा टपी जाइछि आउ जानिच तुमे पत्थर रे कौन तैयार कर मु तुमको खाली गोटे कहली गोटे झाड़ू बनेबी खाली झाड़ू गोटे काचरे मो झाड़ू को तुम कारुकार्य सामान हेबनी सोम टिके कहले ठीक अच्छे मासे टाइम रहिला ठीक मासक परे आमे राजा को डाकिबा राजा परीखिबे जहाँ को कहबे सी हम श्रेष्ठ कारीगर ठीक गोटे मासक पर्यंत एबे कौन कले चैलेंज तो देले काच कारीगर बाहरु बाहरु विश्व सबुठ मगेले सबू जे भल हीरा सबू जिनिस आनिकी केमिति भल भल दामी काच दामी हीरा आनिकी गोटे झाड़ू बनेबे से झाड़ू रे सबू हीरा लगेबे है कही मो झाड़ू को तोर समान हेनी किंतु सोम कौन कले घर को गले गोटे कण रे बसी गोटे पुराणा पत्थर अनेक दिन है सी गोटे पत्थर को सब बड़े पाखरे रखी था। दर्शक बंधु जानी पत्थर भी दिने कथा कह यही पत्थरर मूर्ति दिने मीरा को साथ देइथिला यही पत्थरर मूर्ति भितरे से दिन अभिशाप देइथिबा वृंदा ये प्रभु तुम्हें पत्थर हो जाओ भगवान स्वीकार करथिले कहले से पत्थर भितर केते दम आज ये कौन कले ना सारा देशरू हीरा खोजिया को लगे सारा देशरू हीरा काच आनी सुंदर झाड़ू तैयारी ले पुणी सुंदर झाड़ू तैयारी ले पुणी सुंदर झाड़ू तैयारी ले पुणी सोम पुरुणा पत्थर सहित तैयारी ले एक सुंदर हाथ तैयारी ले एक सुंदर हाथ तैयारी ले एक सुंदर हाथ
ମାନେ ସେ ସାରା ଦେଶରୁ ହୀରା କାଚ ଆଣି ଗୋଟେ ଝାଡ଼ୁ ତିଆରି କଲେ ଆଜ୍ଞା ଏବଂ ସେ ଝାଡ଼ୁରେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ କପଡ଼ାଟିଏ ଢାଙ୍କି ଦେଲେ ରାଜା ଆସିବେ ପରୀକ୍ଷା କରି। ଆଉ ସୋମ କ'ଣ କଲେ ନା ଯେଉଁ ପଥରଟି ତାଙ୍କର ପୁରୁଣା ପଥର ଥିଲା ସେ ପଥର ଗୋଟେ ହାତ ତିଆରି କଲେ, ଖାଲି ଖୋଲା ହାତଟିଏ। ସେ ହାତରେ ଆଉ କିଛି ଲାଗିନି, କେବଳ ହାତ। ଆଉ ତାକୁ ପାଲିସ କରି ଦୈନିକ ଦେଖନ୍ତୁ ଆଜ୍ଞା, ଭାବ ହି ବିଦ୍ୟତେ ଦେବା ତସ୍ମାତ୍ ଭାବ ହି କାରଣମ୍। ଯଦି ଆମର ଭାବନା ଅଛି ନା ସେ ପଥର ଭିତରେ ଭାବ ଆସିବ। ସୋମ ଦୈନିକ ସେ ହାତକୁ କିଛି କହିଲେ, ଆଉ ତାକୁ ସବୁଦିନ ହାତ ମାରନ୍ତି। କହନ୍ତି ହାତ ହେଉଛି ସମ୍ପର୍କକୁ ମଜବୁତ ରଖିବାର ଏକ ମାଧ୍ୟମ। ତାକୁ ପୁରା ପ୍ଲେନ୍ କରିଦେଇଛନ୍ତି, ତାକୁ ଦୈନିକ କିଛି ଭାବନା କିଛି ସେ ହାତରେ ଯୋଡ଼ିଛନ୍ତି। ମାସେ ପୁରିଗଲା, ଆଜି ରାଜା ଆସିବେ, ଗୋଟେ କପଡ଼ା ଢଙ୍କା ହେଇଛି। ପ୍ରଥମେ ଆଗେ କାଚ କାରିଗର କଲେ, ଆଜ୍ଞା ମୋର ଆଗେ ପରୀକ୍ଷା ନିଅନ୍ତୁ। ଆଜ୍ଞା ପୁରା ସବୁଠାରୁ ବାଛି ବାଛିକି ଲଗେଇଛି। ଖୁସି ହେଲେ ରାଜା। ରାଜା ଆଗେ ଯାଇକିରି କହିଲେ ଟିକେ ଉଠ, କପଡ଼ାଟା ଟିକେ କାଢ଼ି ଦିଅ। ଯେତେବେଳେ କପଡ଼ାଟା କାଢ଼ିଦେଲେ ଆଜ୍ଞା, ଏତେ ଚକମକ ଦେଖାଯାଉଛି। କାଚରେ ତିଆରି ହେଇଥିବା ଝାଡ଼ୁଟା ଦେଖିଦେଲେ ଆଗେ ଆଖି ଖସିଯିବ ଯେ ହୀରା ଲାଗିଛି ସେଇଥିରେ। ଲୋକ ପୁରା ଚକିତ ହେଇକିରି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇକି ଅନେଇଛନ୍ତି। ଭାରି ବା, ଗୋଟେ ଝାଡ଼ୁ ଏତେ ଚକମକ ଛାଡ଼ୁଛି। ଝାଡ଼ୁ କେତେ ମାନେ କେତେ ଦାମ ଲାଗିଛି ଗୋଟେ ଝାଡ଼ୁରେ। ବାଃ ବାଃ ବାଃ, ଆପଣଙ୍କ କାରିଗର କି ମାନିବାକୁ ପଡ଼ିବ। ପ୍ରଶଂସା କରିଦେଇ ଆଜ୍ଞା ଚାଲିଗଲେ। କହିଲେ ଯାଆନ୍ତୁ ସେଇ ସୋମ କରିଥିବ ପଥର ମୂର୍ତ୍ତିକି ଦେଖିବେ। ରାଜା ଟିକେ ଗଲେ, କହିଲେ ପଥରର ମୂର୍ତ୍ତି ଉପରୁ ହଟାଅ ଟିକେ ପର୍ଦ୍ଦା। ଯେତେବେଳେ ପର୍ଦ୍ଦା ହଟେଇ ଦେଲେ କିଛି ନାହିଁ, ଖାଲି ଗୋଟେ ହାତଟା। ରାଜା କ'ଣ କହିଲେ? ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ରାଜା ଯେତେବେଳେ ଦେଖିଦେଲେ କହିଲେ ହଇଓ ସୋମ, କ'ଣ ମନେଇଛ? କାହିଁ କିଛି ତ ମନେଇନ। ହାତଟା ପୁଣି କୋଉଠି ଲାଗିନି, ଗୋଟେ କଟା ହାତ, ଖାଲି ହାତ। କହିଲେ ଆଜ୍ଞା ଟିକେ ସ୍ପର୍ଶ କରନ୍ତୁ ନା, ଟିକେ ଛୁଇଁ ଦେଖନ୍ତୁ। ରାଜା ଟିକେ ପାଖକୁ ଗଲେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଏଇଠି କହୁଛନ୍ତି ଏ ଆଖିକୁ ଚମକାଉଥିଲା ସମସ୍ତେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଟି ଭଲା। ସମସ୍ତେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଟି ଭଲ, ସମସ୍ତେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟଟି ଭଲ। ସୋମର ମୂର୍ତ୍ତିକୁ ଦେଖିଲେ ଖାଲି ହାତ ହୋଇଛି ଭଲେ। ଖାଲି ହାତ ହୋଇଛି ଭଲେ, ଖାଲି ହାତ ହୋଇଛି ଭଲେ। ଏହା କି ପ୍ରକାରର ମୂର୍ତ୍ତି ବିଶେଷତ୍ୱ କ'ଣ ଅଛି? ବିଶେଷତ୍ୱ କ'ଣ ଅଛି? ବିଶେଷତ୍ୱ କ'ଣ ଅଛି? ରାଜା କହିଲେ ଆରେ ସେଇଠି ଦେଖିଲୁ ଏତେ ଚମକଉଥିଲା, ସମସ୍ତେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲେ। ଆରେ ତୋ ପାଖରେ ଖାଲି ହାତଟା। ଫିର୍ ବି ରାଜା ନା, କହିଲେ ଆରେ ଆର କ'ଣ କିଛି ବିଶେଷତ୍ୱ ଅଛି କି ରେ ଖାଲି ହାତରେ? କହିଲେ ଆଜ୍ଞା ନା ଛୁଇଁକି ଦେଖ ନା, ଟିକେ ଛୁଇଁ ପକାନ୍ତୁ। ରାଜା ଟିକେ ଗଲେ, ଯାଇ ଯେତେବେଳେ ସେ ହାତରେ ହାତ ମାରିଦେଲେ, ହାତ ଯେମିତି ରାଜାଙ୍କ ଶରୀର ଭିତରେ ଗୋଟେ ଶିହରଣ ଖେଳିଗଲା। ଏ ହାତ ଭିତରେ ଗୋଟେ ଶାନ୍ତି ଶାନ୍ତି ଲାଗିଲା, ଗୋଟିଏ ଆତ୍ମୀୟତା ଲାଗିଲା, ସତରେ ଗୋଟେ ଧରି ନେଲା ଭଳିଆ ଲାଗିଲା। ରାଜାଙ୍କର ପୁରା ସେଠି ଦେଖିଥିବା ଚମକ ଯେତିକି ଉପରକୁ ଦେଖାଯାଉଥିଲା, ଏ ହାତ ଭିତରେ କ'ଣ ଥିଲା କେଜାଣି ରାଜାଙ୍କର ହୃଦୟଟା ଟିକେ ପବିତ୍ର ପବିତ୍ର ହେଇଗଲା। କହିଲେ କିରେ ସୋମ, କ'ଣ କିରେ ଇଏ ହାତ ଖାଲି କରିବା ପଛରେ କ'ଣ କିଛି ତୋର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ରହିଛି, ଆର କିଛି ବିଶେଷତ୍ୱ ଅଛି? ହଁ, ଏଇଠି ଆଜ୍ଞା ସେଇ ଚକ୍ଷୁବାଧିତ ସୋମ କହିଲେ ଆଜି ସଂସାରରେ ଆଜ୍ଞା ସମସ୍ତେ ଯେମିତି ମାର୍ତ୍ତଣ୍ଡ ଭଳି ବିରାଟ ବିରାଟ ଆଜ୍ଞା ମହଲ ବନେଇ ଦେଉଛନ୍ତି, ଦେଖିବାକୁ ତ ସୁନ୍ଦର, ଲୋକ ଆସି ପ୍ରଶଂସା କରୁଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଜାଣିଛନ୍ତି ଯେଉଁ ମହଲ ଭିତରେ ପଥର ଭଳି ଦୃଢ଼ତା ହୃଦୟ ନାହିଁ, ମୁଁ କୁକୁରକୁ ପଛେ ଖାଇବାକୁ ଦେବି, ମୋ ବାପା ମାଆଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ନାହିଁ, ତାଙ୍କ ଦେହରେ ହାତ ମାରିପାରୁନି, ତାଙ୍କ ଭଲ କଥା ବୁଝିପାରୁନି, ତାଙ୍କୁ ପାଖରେ ରଖିପାରୁନି, ମୁଁ ବମ୍ବେ ମୁଁ ଦିଲ୍ଲୀରେ ରହିବି। ଏବେ ଖୁବ୍ ନିକଟରେ ଆଜ୍ଞା, ଖୁବ୍ ନିକଟରେ ଜଣଙ୍କର ଦେହ ଖରାପ ହେଲା, ତାଙ୍କର ରିଶ୍ତେଦାର ମୋ ପାଖରେ ବସିଥିଲେ, ତାଙ୍କ ପାଖକୁ ଫୋନ୍ କଲ୍ ଆସିଲା, ମୁଁ ସେଇଠି ଚିନ୍ତା କଲି ତାଙ୍କର କ'ଣ କିଛି ପୁଅ ଝିଅ ନାହାନ୍ତି। ହଠାତ୍ ମାର୍କେଟ ଯାଇଥିଲେ, ମାର୍କେଟରେ
ପରିବା କିଣି ସାରିଛନ୍ତି, ଛାତି ଭିତରଟା କ'ଣ ହେଇଗଲା। ଘରକୁ ପଳେଇ ଆସିଲେ, ଥୋଇ ଦେଇଛନ୍ତି, ଖାଇଛନ୍ତି, ଟିକେ ଖାଇକିରି ବାଥରୁମ୍ ଯାଇଛନ୍ତି। ବାଥରୁମ୍ରେ ଆଉ ଲୁଙ୍ଗିଟାକୁ ପିନ୍ଧି ପାରିଲେ ନାହିଁ। ସେଇଠି ଗୋଟେ ହାତ ଗୋଟେ ଗୋଡ଼ ଅଚଳ ହେଇଗଲା, ଟେକିକରି ଆଣିଲେ। ହସ୍ପିଟାଲ ଆଣିବ କିଏ ଆଜ୍ଞା ଜାଣିଛନ୍ତି? ପୁଅ ଅଛନ୍ତି, ଝିଅ ଅଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସବୁ ବାହାରେ ଚାକିରି କରିଛନ୍ତି। ବଡ଼ ବଡ଼ ଚାକିରି, ବଡ଼ ବଡ଼ ଅଫିସ ଅଛି, ବଡ଼ ବଡ଼ ଅଫିସର ହେଇଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏ ବୁଢ଼ା ବୁଢ଼ୀ ଦୁଇ ଜଣଙ୍କ ସମୟରେ ଆଜ୍ଞା କେହି ନାହାନ୍ତି ବାଥରୁମ୍ରୁ ଉଠେଇକିରି ଭିତରକୁ ଆଣିବା ପାଇଁ। ଆଜି ସୋମ କହୁଛି ବିରାଟ ଘର ହେଇଥାଉ ନା, କାଚର ମହଲ ତିଆରି ହେଇଥାଉ, କିନ୍ତୁ ଯେଉଁ ମହଲ ଭିତରେ ଆଜ୍ଞା ଦୃଢ଼ତା ନଥିବ, ଯେଉଁ ମହଲ ଭିତରେ ଆଜ୍ଞା ନମନୀୟତା ନଥିବ, ଯେଉଁ ମହଲ ଭିତରେ ଆଜ୍ଞା ଶାନ୍ତି ନଥିବ, ଯେଉଁ ମହଲ ଭିତରେ ଆଜ୍ଞା ପ୍ରସନ୍ନତା ନଥିବ, ଯେଉଁ ମହଲ ଭିତରେ ଆଜ୍ଞା ଆତ୍ମୀୟତା ନଥିବ, ଯେଉଁ କାଚର ମୂର୍ତ୍ତିରେ ହାତ ମାରିଲେ ଭାଙ୍ଗିଯିବ। ମୋତେ ପଦ କଥା କିଏ କହିଲେ ମୁଁ ଭିନ୍ନ ହେଇକିରି ଖାଇବି, ଆଜ୍ଞା ସେ ମହଲରୁ କ'ଣ ଯିବ? ଆଉ ରାଜା ଏତିକି ବୁଝୁ ବୁଝୁ ହଠାତ୍ କେଉଁଠି ଥିଲା କେଜାଣି ଗୋଟିଏ ଝଡ଼ ଆସିଗଲା। ଯେମିତି ଝଡ଼ ଆସିଗଲା, ସେଇ ଯେଉଁ ଝାଡ଼ୁ ତିଆରି ହେଇଥିଲା, ସେ ଝାଡ଼ୁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ସେ ଝଡ଼ରେ ତଳେ ପଡ଼ିଗଲା। ପଡ଼ିଯାଇ ସବୁ ଟିକେ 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 ଚୁନା ହେଇଗଲା। ଯେତେବେଳେ ଝାଡ଼ୁ ଭାଙ୍ଗିଗଲା, ଏଇଠି ସୋମ କହିଲା, ଆଜ୍ଞା ଦେଖିଲେ ଇଏ ଝାଡ଼ୁକୁ ବା ଏ କାଚର ଘରକୁ ଦେଖିବା ପାଇଁ ଗୋଟେ ଲାଇନର ଆବଶ୍ୟକତା, ଗୋଟେ ଆଲୋକର ଆବଶ୍ୟକତା। ଇଏ ଝଲକାଇ ପବନ ଆସିଲା ତ ଆକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲା। ମୋର ଯେଉଁ ପଥରର ହାତ ସେ ଭାଙ୍ଗିବନି। ଜାଣିଛନ୍ତି ସେ ଆଲିଙ୍ଗନ କରିବ, ସେ କୋଳେଇ ନେବ, ସେ ଆତ୍ମୀୟତା ଦେବ। ତା ଭିତରେ ଦୃଢ଼ତା ଅଛି, ତା ଭିତରେ ନମନୀୟତା ଅଛି। ମୋର ହୃଦୟ ଭିତରେ ଯଦି ଆଜ୍ଞା ପଥର ଭଳି ସହିବାର ଶକ୍ତି ଅଛି, ସାହସ ଅଛି, ଧୈର୍ଯ୍ୟ ଅଛି, ଏ ହୃଦୟରେ ମୁଁ କାହାକୁ ବି ରଖିପାରିବି। ମୁଁ କାହିଁକି କାଚ ହେବି? ରାଜା ବି ବୁଝିଗଲେ, ହଁ ଆଜିର ଦୁନିଆରେ କାଚ କେହି ହୁଅ ନାହିଁ। କାଚ ହେଉଥିବା ଟିକେ ଟିକେ କଥାରେ ଭାଙ୍ଗି ଯାଉଥିବା ନା, ଆମେ ସମସ୍ତେ ପଥର ଭଳି ହୃଦୟ ରଖିବା। ସାହସ, ଧୈର୍ଯ୍ୟ ଆଉ ଦୃଢ଼ତା ଆମ ଭିତରେ ରହିବ। ଆମେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସେଇ ପଥରର ହାତ ଭଳି ସମସ୍ତଙ୍କୁ ଆଲିଙ୍ଗନ କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ଶାନ୍ତି ଦେଉଥିବା। এই କଥା ରାଜା ଶେଷରେ ପ୍ରମାଣିତ କରିଦେଲେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆପଣମାନେ ବି ଅନୁଭବ କରନ୍ତୁ, ଆମେ କାଚ ହେବା, କାଚର ମହଲ ସୁନ୍ଦରତା ଦେଖାଯିବା ନା ପଥରର ହୃଦୟ କରି ଆମ ହୃଦୟରେ ସାହସ, ଦୃଢ଼ତା, ଶକ୍ତି, ଧୈର୍ଯ୍ୟ ଶକ୍ତି ଧରିବା। ବିଚାର ଆପଣଙ୍କର। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ସମୟର ଇସାରା ଆଜି କଥାକୁ ଆମେ ଏଇଠି ରଖିବୁ। ସୁଖାବସାନେ ତ୍ୱିଦମି ବସାରಂ, ଦୁଃଖାବସାନେ ତ୍ୱିଦମି ବଗେୟಂ, ଦେହାବସାନେ ତ୍ୱିଦମି ବଜାପ୍ୟଂ। गोविंद दामोदर माधवेति, गोविंद दामोदर माधवेति, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। जुहे पिबा स्वामृतमेत देवं, गोविंद दामोदर माधवेति, गोविंद दामोदर माधवेति, गोविंद दामोदर माधवेति। दर्शक बंधु, बहुत लोकों घरे ठाकुर घर जो अच्छी, आम घर भितर जो ठाकुर घर अच्छी, से ठाकुर घर भितर किए घरर उपरे गंबुज भलिया करिथिबे, त्रिभुज भलिया करिथिबे, गोटे त्रिशूलटे करिथिबे, गोटे पताकाटा देइथिबे, गोटे कलशटीए बसैथिबे। एगुड़ा सब करवा अनुचित। एगुड़ा केवल मंदिर रे हो पार। आउ जदि आम घरे यहाँ करवा कर सारा पर आउ पिला मानक पाखरे स्नेह सहानुभूति खोजिबा, वैराग्य आड़क पलैबे। से घर जो ठाकुर अच्छा ता भीतर एमती किसी व्यवस्था करंतु नहीं। ये कामनार सदा आज कथा को आम ये रखुच। नमस्कार। श्रीमद् प्रज्ञा पुराणाय नमो नमः।